ये हमर एक ठन फिल्म अवइया हे, जेकर नाम हे सुन सुन मया के धुन। भांठा भुइयां जमीन में एको दाना त होना नहीं है। ये रिश्ता तो हो ही नहीं सके, काबर कि मोला आपके ऊपर रत्ती भर भरोसा नहीं। जेकर डायरेक्टर, जेकर प्रोड्यूसर ज्ञानेश हरदेल जी हे, अउ मतलब एकदम कमाल के फिल्म बने हे। एकदम अभी जो जोनर चलत हे फिल्म मन के, ओकर से एकदम हटके फिल्म बने हे। अउ एकर पूरा शूटिंग ह राजनांदगांव अउ राजनांदगांव के आसपास में हो हे। अउ एमा सब छत्तीसगढ़ के एक से बढ़ के सब एक कलाकार मन हे। ओमा ज्ञानेश हरदेल जी ह एक्टिंग भी करे हे, आभा देवदास भी हे ओमे, अउ महू नानचन रोल करे हों ओमे, रजनी झांझी जी भी हे, नकुल महलवार जी भी हे। अउ अइसना अइसना हमर छत्तीसगढ़ के बहुत सारा एक से बढ़ के एक बढ़िया बढ़िया कलाकार मन सब काम करे हे। त 17 फरवरी के ये फिल्म आत हे पूरा छत्तीसगढ़ में, आप सब्बो झन ला नेवता हे, आप मन देखे बर झन भुलाहू। भाई, मैं राजिम राज नहीं जाता, मैं चंडीगढ़ जाता हूँ। आए के, जाए के, खाए के 50,000 खर्चा ना मैं।